नरा ए अड़ंगा हो रहा है। अड़ंगा तो घणा हो रहा है, पाड़ लिया कर इसने, डांगरां नै हरा हो जाएगा। पूरा डांगरां धोरै कोई चीज आवण का भय ना रहेगा। बात तो ठीक कहो आप। और वो कित जा रहा है मनोज? बेरा नहीं, इब्बे तो आड़े था। रोटी राटी खा रहा है, कोनी खा रहा? खा के जा रहा है रोटी राटी। स्प्रे ल्या के मार देते, सारा अड़ंगा साफ हो जाओ। कित तै स्प्रे ल्या के मार द्यूं? रुपया सै कोई धोरै? अर पाड़ ल्यांगे अपने, आपां नै के काम सै, डांगरां नै हरा हो जाएगा। थोड़ा रोध पाड़ेगी ना, तो भी पाट जाएगा यो। स्प्रे के बहुत घणे रुपये लाग गए हैं। और अपणा काम चलावणा मुश्किल हो रहा है नूण मिर्च का, स्प्रे की बात करे है। जी, ये कद तै चालेगा यो काम? रुपया बिना तो घणे दुखी हो गए। देखो। और मनोज की पढ़ाई लिखाई भी। ऊपर आले की मर्जी है, जिस तरह रखेगा उस तरह रहना पड़ेगा। जी, काम का तो सारा दिन लागी रहूं हूँ, और के मैं खाली बैठी हूँ, कित फुर्सत है इतनी? तो काम करे बिना अपनी के पार पड़े सै, काम तो करना ही पड़ेगा स्याणी। बेरा ना यो छोरा भी कित चाल के गया। आ जाएगा वो भी। चल घर नै चल। चल, चालां ले। सांझ मारां एक जोटा। दे दे, भतेरा हो गया तो। धर के के करेगी, ठा ले चाल, इसने घर नै ले चालना है यो तो। चल तो। कित रह गया वो छोरा? ईब लग नहीं आया है, देख कितनी देर होगी उसने गए ने। बेरा ना जी कित रह गया। बावला छोरा है, घर का नहीं ध्यान ना करता। यो आ गया। मनोज। हाँ बाबू। कित जा रहा था बेटा तू? मैं बाबू गाम में ही जा रहा था। बेटा, न्यू गाम में मत हांड्या कर। बापू, गया था एक दोस्त कने। अर बापू, किमे पैसे दे दे, किताब लेके आनी थी। जी, बात तो यो ठीक कहवे है, बिना किताब तैयारी क्यूकर करेगा एक छोरा अपने? बेटा, रुपया सैं तो कोनी। अर इब तो कई दिन हो गए, किते काम धंधा भी तो ना मिल रहा, किते छोटी मोटी मजदूरी कर लिया करते, इब तो कई दिन तै वा भी ना मिल रही। बापू, बिना किताबां किसी तैयारी? आपने बेरा है ना, मनोज पढ़ाई में होशियार सै, अपना ले दे के करवा दो किते, हैं? ल्याऊंगा स्याणी किसे दिन, बूझा ताजी करूंगा, कोई दे देगा तो। देखियो जी, कोशिश कर ल्यो, के है लाग्या पाछे सबकी उधार भी उतर जाए। कोई ना बेटा, बूझूंगा किसे दिन, ल्या के दूंगा तने। ठीक सै। जी, आपने बेरा है ना, मनोज पढ़ाई में कितना होशियार सै, किमे उधार सुधार करके, किताबां बिना तो पढ़ाई होती नहीं, और पढ़ाई नहीं होगी तो इसका पेपर क्यूकर क्लियर होगा, हैं? कोई ना, आपां तो कर लेंगे टाइम पास, रूखी सूखी खा के होता रहेगा, लेकिन इसका करवाओ जी आप। कोई गरीब ने उधार दे के भी राजी ना होता, जोड़ूंगा किसे आगे हाथ, पर कोई दे देगा तो। जी, यो तो करना पड़ेगा, और अपने धोरे कोई रास्ता नहीं। करूंगा, जाऊंगा गाम में, ल्याऊंगा किसे को। न्यू तो मन्ने भी बेरा है, अपना मनोज खूब होशियार सै और पढ़ाई में इसका बहुत ध्यान सै, बेरा तो मन्ने भी सै। पर इब या गरीबी की मार भी तो झेलनी पड़ रही सै। कोई ना जी, सारा वक्त एक सा ना होया करे, भगवान अपनी जरूर सुनेगा और दिए जाएंगे जिसके लिए हैं। कर लो जी आप कोशिश। ठीक सै, मैं करके ल्याऊंगा जुगाड़ किते तै न किते तै। छोरे की किताबां का तो करूंगा, घणा उदास हो रहा था आज। भी घणा हो रहा। कोई ना बेटा, तौलिया देऊंगा। ताऊ, मन्ने बैठा ले बग्गी में। बग्गी में बैठेगा? शक्ल देखी है तेरी? तेरा बाप बैठ्या है कदे बग्गी में? किसे बाहर ऐसे खुंड पे गुद्दड़ गेर ल्यो और उस पे बैठ के मन्ने राजी कर लिया रो। अरे किरसन, तेरी लड़ाई मेरे तै सै, बालकां पे क्यों मरोड़ दिखावै सै? अरे बालक तो वो भी भगवान का रूप हो सै, इन्ने के बेरा सै अपने पराए का। मरोड़ के करोड़ लाग गया रे। अरे ना बालक संभलै ना तो जाम के बगाणे जरूरी सै के? अरे भाई किरसन, तेरे दो रोटी खा लेंदे होंगे, म्हारले एक खा लेंदे होंगे, सै तो आखिर में वह भी बालक है। अर हम के थारे तै न्यारे सां, एक ए खून तो सै, किमे तो शर्म कर लिया करो, बालकां ने भी न्यू ताने मारो। अरे खून एक होए तो के हो सै, पर थारी अर म्हारी कोई बराबरी कोनी। जी, आप ये किसी बात कर रहे हो? बालक था, जी कर गया बग्गी में बैठण का, जब ना है बिठाणा तो नू भी मत बोलो। कांधा बिठा ले उसने, बग्गी बरगे कांधे हैं। अर सुण, जब बग्गी में बैठण की औकात ना हो ना, तो सपने देखणे बंद कर देणे चाहिए। चल हो, क्यों वार करे सै? अपणे पायां पायां रपट ल्यो। चल बेटे। गामड़ा हो है, काम करांगे। चल। बेरा कोनी, आगे दर्शन देने तैयार खड़े रहे। बापू, ले आया के पैसे किताबां खातर? बेटा, गया तो था गाम में आज, पर कित्ते ना मिले बेटा। सांझ ने बेटा, तेरे दादा छाजू धोरे जाऊंगा, उस कन ल्याऊंगा, जहाँ दे देगा तो। तो बापू, मैं एक काम करूँ हूँ, मैं ताऊ हर के जाऊँ। ताऊ हर के? ताऊ हर के के करेगा बेटा? बापू, ताऊ आला छोरा कन घणी किताब सै, जब मन्ने वो एक किताब भी दे देगा ना, तो भी मैं तैयारी कर ल्यूँगा। अरे बावला बेटा, ना देऊँ तन्ने वो किताब। जाणू हूँ मैं उन आच्छी ढाल। तेरा ताऊ किसा क भला है ना, खूब बेरा है उसका। बापू, फेर भी जाके देख ल्यूँ, के बेरा दे दे। बेटा, क्यों बावला हो रहा है? तन्ने बेरा कोन्या, जब आज खेत में जावां थे तो तेरा ताऊ के बोल्या? माँ, वा अलग बात थी, अर या किताबां की बात सै। अर बापू, मैं तो फेर भी उसका बेटा बराबर ही हूँ, ताऊ मेरे खातर इतना तो कर ही सके है। बेटा, मैं भी तेरे भले की कहूँ सूं, ना करें वो अपनी मदद, उनके पैसा का घमंड सै बेटा। अर जब ना ए माने, तो तू कर ले अपनी मर्जी। बेटा, तेरा बाबू सही कहवै है, उनके पैसा का घमंड सै। अर जब तू ना ही मानता, तो तू भी अपने मन की करके देख ले। कोई ना माँ, मैं जाके आऊँ हूँ। जा आ भाई, ना माने तो। देख छोरा, किसा बावला हो रहा, कितनी बार समझा लिया बेटा, अपनी मदद ये ना करे, अर वो भी आखी देख रहा है, अर तो भी तो उसके विश्वास ना होंदा। कोई ना जी, पढ़ाई की बात सै, के बेरा भाई ये मान जा। अरे छोरा तो ताऊ की भावना में बह रहा सै, पर ताऊ तो छोरे कानी ना देखता। कोई ना जी, इसने भी अपने मन की करके देख लेने दो। चलो, मन्ने के रोक्या है फिर। हाँ। चल ले, डांगर डूंगर बांध दे, टेम हो रहा सानिया का। ठीक। ताऊ राम राम। राम राम ताई। राम राम। राम राम। यो के लेणा है? या के लेणा है, सीधा ही लिकड़ गया। ये देखो के तो है। भाई, मन्ने भी एक किताब दे देना, मैं भी तैयारी कर लूँगा। काहे की तैयारी कर ले हो? देख के तेरी शकल, किताब दे दे। देख, या किताब। तेरे उठे ना की दे दी तो। किताब दे दे। देख इस पे 1670 का रेट सै। सै तेरी औकात लेने की? किताब दे दे भाई मन्ने भी। ऐसा चाल के। भाई, मैं पढ़ के उल्टी दे जाऊंगा। देखिए, छोरे किताबां क्यूकर पाड़न हो रहा, दिखे कोनी तन्ने? देखिए, इसका इंटरव्यू मैं लूंगा। आजा, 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 किताब दूं तन्ने। तू पढ़ ले बेटा, तू उरे नै आजा भाई, आजा, तन्ने मैं दूं किताब। अब वो मैं भाई ने किताब ली। अरे उरे नीचे नै पढ़ ले ना। बराबर बैठने की बड़ी तावळ करे। मेरे गोदे में बैठेगा? तो मैं भाई कन किताब लेण आया था, मैं पढ़ के उल्टी दे जाऊंगा ताऊ। देख। मन्ने तो दिखे है, थम देख लो। तन्ने बेरा है किसकी तैयारी कर रहा है? यूपीएससी की तैयारी कर रहा है। औकात में रहेगा, किताब मांगण आएगा। देख कितनी मोटी मोटी किताब है, देखी है जिंदगी में कदे, हैं? अरे तेरे बाप तै बूझ लियो, हैं? अब म्हारा थारा के मुकाबला है? मेरा छोरा तो जो पढ़ाई करेगा, उसका मतलब यो कोनी तू भी वो पढ़ाई करेगा। पढ़ लिया, लिख लिया, चिट्ठी पत्री बांचनी आएगी, इब आपने मजदूरी कर लियो, आपने गुजारा कर लियो। मैं तो देखे काम करया करूँ। हाँ, हो रही सै तैयारी। तेरा बापू ने तेरे ताईं सपने दिखा दिए होंगे कि अफसर बनिए, न्यू करिए, के बेरा के के। ओए बात सै ना। गोदी ठाण में मेरी पड़ी किराया और तक तक। सोच देखो इनकी, न्यू नहीं पेट भर गया, वो एक घणा है। तू और तेरा बाप हमेशा इस परिवार पर कलंक रहे हो, ठीक है? अर ना तो तेरा बाप ने कदे किमे करया, अर तू भी उस बरगा है, ना तू करे। अर घणे सपने ना लिया करो नौकरी आले। बस दुनिया के देख लिए, बालक लागते नौकरी, मैं भी नौकरी लागूंगा। अरे न्यू ना लाग्या जा नौकरी, मेहनत करी जा उस खातर। आँख काली करनी पड़े रातू पढ़ के। म्हारे छोरे की बराबरी करना तेरे बस की बात ना है। तू ले भी जागा तो इसने पढ़ भी ना पाओगा। तेरा बेरा है। तो पढ़ लूंगा मैं। पढ़ तो लेगा। क्या पढ़ लेगा? क्या पढ़ लेगा? औकात देखे पढ़्या करें। पढ़ लेगा मैं। 10वीं में 53% नंबर बतावे हैं। इसका बाप तो न्यू कह था, मेरा बेटा के 96% सै, मन्ने लागे तो कोई नहीं, आधे गड़ंगे मारे हैं। उरे बैठा रहेगा ये। ताऊ, मैं आपका बेटा बराबर ही हूँ, अर मेरी जिंदगी का सवाल है ताऊ। अरे, बेटा बराबर सै ना, बेटा तो कोनी होगा। अरे, तेरा समझ में ना आएगी, क्यों दिमाग पाड़न लाग रहा है? ध्यान है उरे ते। एक घंटा हो गया, गल में घल रहा है। ठीक, चले जा। अरे बोले। मारो जूत। ठीक है, कोनी। घर में दर्द कर। ए, धीरज, जा, जा, कोई नहीं। सर कहे कोनी नहीं, कोई मंगता जा ना बाहर आके, और उसका दो मुट्ठी दाने घाल दे, वो भी आग लगा देती है। और? छाती पे न्यू पाँव जमा दे। चपटन ना हो रहा है। आप पे चले जा, आप पे चले जा। ना ठीक करे ही कोनी आओ। अगले को कोई फर्क है कोनी पड़ रहा। दे दे किताब, दे दे किताब। भाई, रोला क्यों हो रहा है? पढ़ ले बेटा। मनोज, क्या हो गया बेटा? बापू, तू सही कहे था कि ताऊ अपनी मदद ना करे। अरे बेटा, मैं कहूँ तो था, उनका पैसा का घमंड सै। बेटा, कहवां थे ना तेरे ते, इब तो तेरे यकीन हो गया ना। अरे बेटा, तेरा ताऊ अपनी मदद करता तो अपनी ये हालत थोड़ी होती। बापू, मैं नू सोच के गया था कि ताऊ पढ़ाई खातर मदद कर देगा, पर ताऊ ने तो मैं लात मार के घर तै बाहर काढ़ दिया हूँ। के मनोज? हाँ माँ। कोई बात ना बेटा, तेरा ताऊ ना गरीब आदमी में बांस आवे है, वो तो पैसा आळा में बैठना अपना आप ने बढ़िया समझे है। गरीबां की मदद करना तो उसने भूंडा लागे से बेटा। कोई बात ना, तेरा ताऊ था के मैं कह दी तो। आप तो बड्डे कह दिया करें बेटा, कोई बात नहीं। बापू, उनने मदद ना करनी थी तो टाल कर देता, लात मार के काढण की क्या जरूरत थी? जी मनोज ठीक कहवै सै, यो कौन सा तरीका था, नाट जाते। अरे बापू, मैं के हुशियार कोनी, मैं के किमे कर ना सकूं? बापू, मन्ने भी किताब चाहिए, मैं भी पढ़ूंगा। कोई ना बेटा, ल्या के दूंगा मैं तन्ने किताबां के पैसे, जरूर ल्या के दूंगा मेरे बेटे ने। तू न्यू मत करे, करूंगा किते दिहाड़ी मजदूरी, पर तन्ने भी जरूर कामयाब होना है किते न किते। अरे बेटा, चाहे मन्ने अपना घर बेचना पड़ो, पर मेरे बेटे ने जरूर कामयाब करूंगा। बस तू मेरी उम्मीदां पे खरा उतर जाइए। बेटा चिंता ना करे, हम तेरे साथ सां। कोई ना, बड्डे थे वे। हो लिया बेटा तैयार? हाँ बापू। अरे सुना है के? हाँ जी, के कहो थे? मनोज जावे है। हाँ। हो लिया तैयार यो? वो पैसे किधर है, ल्या दे ना। लेके आऊँ। बेटा, ध्यान लगा के पढ़िए और अपना ध्यान रखिए। लो जी। बाहर का माहौल इसा हो से। बापू, आप चिंता ही मत करो। मनोज, देख के बरतिए इन्ने। और पढ़ाई में ध्यान लगा के पढ़िए। अरे बेटा, थोड़ा पैसा वाले बालक भी मिलेंगे, उनकी बरोबरी मत करिए बेटा, अपना भी उतना है। ना बापू, मैं पढ़ने जाऊँ। अपना ध्यान ते। अरे म्हारी चिंता मत करिए बेटा, है। और अपने लक्ष्य ने मत भूलिए बेटा, तने बेरा है ना, तने के बनना है। हाँ। हाँ, ठीक से बेटा, जा। ठीक। छोरा भी कामयाब हो जाएगा, उस दिन म्हारी भी मेहनत सफल हो जाएगी। ठीक हो। के करण लाग रही है? कई देर लगा दी, बना ले ना चाह ना। बस थोड़ी सी उबलन दे, घालूं हूँ। घाल ले। बेरा ना आग भी ना भड़की आज तो। बापू। माँ। मनोज। बेटा तू? बेटा, मैं जो सपने देख्या करता ना, तने आज वो सारे सपने पूरे कर दिए मेरे। आज मन्ने तेरे पर बहुत घणा गर्व से बेटा। बहुत खुशी हुई है बेटा, तने वर्दी में देख के। बापू, मैं इसे दिन खातर तो जा रहा था। बेटा, आज म्हारी मेहनत सफल होगी। बापू, मैं एक बार आया। कि जा बेटा, मन्ने बेरा है, तेरे ताऊ कन जांदा होगा। ना बेटा, किसे तन्ने ताने नहीं मारा। बापू, आपका ही तो संस्कार दियोड़ा है, मैं किसी की बेइज्जती थोड़ी कर सकूँ हूँ। बेटा, आगे भी उस चीज ने भूलिए ना, ना कि हम कल के थे। आदमी ने अपना काल नहीं भूलना चाहिए कदे। अर बेटा, तेरा ताऊ धोरे जाना है, तो सिर्फ तेरा ताऊ का आशीर्वाद लेना चाहिए। वो फिर भी मेरा बड़ा भाई है। जा, लिया तेरा ताऊ का आशीर्वाद। फिर तो चा इतना आ जाएगा मनोज। तो चाचा के मिठाई भी बनाऊंगी। हाँ, आज तो हलवा बना ले। हाँ। इससे बड़ी खुशी का दिन म्हारे कन के होगा? इतनी मोटी मोटी किताब ल्या के दे राखी छोरे ने, बेरा कोनी पढ़े है, के करे उनका। भाई, के करां इसका? म्हारी तरफ तै तो कोई कसर छोड़ कोनी राखी। इतना खर्चा लावां हां। अरे भी ना पढ़े तो भाई हम के कर सकां? हाँ, किते कामयाब हो जा तो बढ़िया रे। म्हारा हाथ में तो खर्चा लाणा है भाई, टेम पर सारी चीज उगाणी है। और हम के इसके दिमाग में के मैं दवाई घोल के गेरां ही। राम राम ताऊ, राम राम ताई। राम राम। राम राम भाई, राम राम। बेटा, तू? पिछाणे क्या ताऊ? बेटा, उस दिन मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, जो मन्नै तेरे तै बुरा भला कह्या और तेरी बेइज्जती करी और तेरै लात मारी बेटा उस दिन मन्नै। लेकिन बेटा, उस दिन मैं रुपये नशे में चूर था और मैं अपणा आगे किसे नै कुछ कोनी समझ्या था, लेकिन मन्नै तेरे साथ गलत करया बेटा। ताऊ, मैं आपनै ताना देण ना आया। आपने उस दिन मेरै लात मार के सही करा। जै आप उस दिन मेरै लात नहीं मारते ना, तो आज यो दिन नहीं आता। अर अपना तो अपना ही होया करे है। अर मेरा बाप आपका भाई है, अर भाई चाहे छोटा हो चाहे बड़ा हो। अर ताऊ, एक बात हमेशा ध्यान राखियो, आदमी ने कदे भी पैसा पे घमंड नहीं करना चाहिए। पैसा तो ताऊ आणी जाणी चीज है, अर आदमी का टेम कद बदल जाए बेरा ना लाग्या करे। और आप तो ताऊ मेरे तै बड़ा ही हो। ठीक सै बेटा, सही कहो है तू। मन्नै उस दिन तेरे साथ उसा व्यवहार नहीं करना चाहिए था, जो मन्नै बेटा लात मारी तेरे उस दिन। मन्नै बहुत बड़ी गलती कर दी, मन्नै बहुत पछतावा है बेटा। बेटा, हमने माफ कर दियो हमारी। कोई ना ताई। ताऊ, उस दिन जो आपने करया था ना, वो सही करया। बेटा, हो सके तो माफ कर दिया हमने। ताऊ, आप तो मेरे तै बड़े हो और बड़े ही रहोगे। ठीक है ताऊ, मैं चालूँ, मैं तो आपका आशीर्वाद ही लेना आया था। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।